हेलो। तो नंग्है पहियारिन अक्कुन स्वागत नन्ते हुए नंग्है बहिन गर ओन्द्रा लक्कर रअनर। काफी दव, काफी सुंदर ती अनुशासन पूर्वक नंग्है बहिन गर और काफी संख्या नू नंग्है पहियार इसन अंड़सा लक्कर रअनर। औंगे पद्दा के पद्दा जते भी एंग्है बहिन गर रअनर, भाई गर रअनर, अगर एंग्है आवाज मेंदरा लक्की रई, तो नीम भी चाड़े ती चाड़े ई अड्डा नू अंड़सा। ये धर्म गही सम्मेलन नू ये धर्म गही सम्मेलन नू नीम चाड़े अंड़सा, ताकि नंग्है जो समाज गही जो गति रई, स्थिति रई, अदिन नाम अख़तारआ गे, तेंगा गे, नंग्है गेच्छा गेच्छा ती पहियार, नंग्है मझी नू धर्म प्रचारक, धर्म सामाजिक अगुवा, नंग्है मझी नू अंड़सा लक्कर रअनर। औंगे निम्है ती अर्जी रई कि नीम जतई चाड़े ई अड्डा नू बरओर, ताकि नंग्है इन्ना सरना चाला शक्ति, प्राकृतिक शक्ति नंग्है मझी नू जो विराजमान मंजकी रई, जो इन्ना अद्भुत चमत्कार जो नंग्है मझी नू इन्ना एरा गे ख़क्खरा लक्की रई, इदिन नीम दव लेकन, इदी गही दर्शन, इदी गही इतिहासन, इदी गही जो रहस्य जो रई, इदिन नमा गे अख़आ गे इन्ना नमा गे इसन अंड़सना रई।